जहाँ ज्योत स्वरूपी ज्योत संग समावे। जहाँ ज्योत स्वरूपी ज्योत संग समावे। तह किसह भूख कवन तृप्तावे। तह किसह भूख कवन तृप्तावे। जॾहिं उहो ज्योति स्वरूप भगवान सभिनी ज्योतियुनि खे पंहिंजो पाण में समाए थो वठे त केरु कंहिंखे बुख थी लॻे ऐं केरु तृप्त थो रहे। जॾहिं उहो परमात्मा असां सभिनी जीवात्माउनि खे पंहिंजो पाण में लीन थो करे छॾे महाप्रलय जे अवस्था में, त ॿुधायो कंहिंखे बिल्कुलु तृप्त अवस्था में ईअं सम्झो पेट भरियल आहे, छो जो सभु भॻवान में लीन आहिनि, कंहिंजी बि अलॻि सां सत्ता कोन्हे। भॻवान में लीन आहिनि त कंहिंखे बि बुख प्यास कोन्हे, कंहिंखे बि तृप्ति कोन्हे, छो जो तृप्ति बि उन जी थिए जंहिंजी बुख हुजे, बुख ई कोन्हे त वरी तृप्ति छाजी। सभु लीन अवस्था में आहिनि। ऐं बुख याने रोटीअ जी बुख न थींदी आहे, बुख याने विषय विकारनि जी जेकी तृष्णा थींदी आहे, ऐं तृप्ति याने उन में जेको संतोष ईंदो आहे। त काई बि अवस्था कोन्हे जॾहिं असां सभु भॻवान में लीन आहियूं त पूरी अष्टपदीअ में तव्हां ॿुधो था पिया, न पुञ आहे न पाप आहे, न पुरस्कार आहे, न कोई सजा आहे, न जनम आहे न मृत्यु आहे, न दुख आहे न सुख आहे, न मान आहे न अपमान आहे, न हर्ष आहे न शोक आहे, न बुख आहे न तृप्ति आहे। भगवान में लीन थियण जी एॾी वॾी महिमा आहे साध संगत जी। हरे राम हरे कृष्ण हे हरि हे हरि। भगवान में लीन थियण याने भगवान जे स्वरूप खे प्राप्त करे वठणु। त जेको भगवान जे साम्या अवस्था खे मिली वियो, भले जीव आत्मा आहे, जीअं बूंद गंगा में मिली वञे त उहा बि गंगा बणिजी वेंदी आहे। त जॾहिं सभिनी मुसीबतुनि खां, मृत्यु खां, मरण खां, सभिनि खां असां आज़ादु हूंदा आहियूं। चओ हरे राम हरे राम। कोई न चिंता फ़िक्र कुझु बि न हूंदो आहे। त इन तरह सां वरी जॾहिं भॻवान सृष्टि जी रचना कंदा आहिनि ऐं असांखे भगवान वरी जनम ॾींदा आहिनि, तॾहिं वरी उहे सभु मुसीबतियूं दुख सुख या जेके बि आहिनि सभु वरी सां चालू थी वेंदा आहिनि। तंहिंजे करे साध संगत जी सभु दुख भगवान खां दूर थियण में, सभु ख़ुशियूं आनंद शांति भगवान में लीन थियण में। हाणे ॿुधायो, 8वीं अष्टपदीअ में असां महिमा पढ़ंदा आहियूं ब्रह्मज्ञानी जी, ठीकु आहे। ब्रह्मज्ञानी में छा लिखियलु आहे? ब्रह्मज्ञानी सदा निर्दोष, ब्रह्मज्ञानी सदा बिल्कुलु निर्विकार आहे। ब्रह्मज्ञानी को खोजे महेश्वर, ब्रह्मज्ञानी आप परमेश्वर। यानी ब्रह्मज्ञानी त शरीर में हूंदो आहे, उहा अवस्था उन जी प्रलय वारी कोन्हे, उहा अलॻि आहे। असांजे साम्या अवस्था में आहे, असां वांगुरु माण्हू आहे, गर्भ में ई जनम वठी आयो आहे, असां वांगुरु हाड़ मास जो शरीर आहे, लेकिन भक्ति करे उहो उन ई अवस्था खे प्राप्त थी वियो जेके भॻवान जे अंदरि लीन अवस्था में आहिनि। ऐं उन खां बि ऊची अवस्था चइजे, छो जो उन्हनि जो त वरी सां जनम थींदो आहे न। जॾहिं महाप्रलय थींदी आहे, असां सभु भॻवान में लीन हूंदा आहियूं, त वरी जॾहिं सृष्टि थींदी आहे, असांखे असांजे कर्मनि जे अनुसार वरी वरी भॻवान 84 लख जोड़ियुनि में असांखे जनम ॾींदा आहिनि, पर ब्रह्मज्ञानीअ जो जनम न थींदो आहे। त ईअं न सोचियो कि केवल उहा ई अवस्था आहे,
हिन जीवन में भी माण्हू चाहे त भक्ति करे, भगवान खे पाए वठे और सभिनी दुखनि कष्टनि खां आज़ाद थी वञे। चओ हरे राम, हरे कृष्ण, हे हरे, श्री कृष्ण गोविंद, हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, गोपाल दामोदर, दीन दयाल दुख भंजन पूरन कृपा। श्री कृष्ण गोविंद, हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद, हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद, हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद, हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। अहिड़ी अवस्था ईंदी आहे। हाणे ब्रह्म ज्ञान त ॾाढी वॾी ॻाल्हि थी वई भाई, हा न। ब्रह्म ज्ञान त कोई असांजे बस जी ॻाल्हि न आहे पाइणु, लेकिन असांजे बस जी कहिड़ी ॻाल्हि आहे? भॻवान जो भॼन करणु, हा न। हर माण्हूअ जे बस जी ॻाल्हि आहे। चवनि था न अयोध्या वारा संत, भॻवान जी पाठशाला में कोई फेल न थींदो आहे। भॻवान जी पाठशाला में कोई लंबी चौड़ी पढ़ाई न आहे, कुझु बि न अचे कंहिंखे, सीताराम सीताराम चओ पास, कोई बि फेल न थींदो। केॾी सरल ॻाल्हि आहे। पर उहो निरंतर अगरि कोई करे, हा न, निरंतर करे सिक श्रद्धा सां, त पोइ भॻवान जीते जी ब्रह्म ज्ञान ॾेई छॾींदा आहिनि। मृत्यु खां पहिरियों मुक्ति ॾेई छॾींदा आहिनि। बल्कि उन में भॻवान एॾी पंहिंजी मणिया रखंदा आहिनि, एॾी पंहिंजी शक्ति रखंदा आहिनि कि ब्रह्म ज्ञानी चाहे त जंहिंखे चाहे भॻवान सां जोड़े छॾे, जंहिंजो चाहे जीवन बदिले छॾे। ब्रह्म ज्ञानी मतिलबु ईअं ई आहे कि पावर हाउस में जीअं कोई बिजलीअ जो करंट जुड़ी वञे त पोइ उहो कुझु बि उपकरण हुजे, AC हुजे, कूलर हुजे, लाइट हुजे, चालू थी वेंदी आहे। त अहिड़ी तरह सां स्त्री हुजे, पुरुष हुजे, कोई बि हुजे, ॿार हुजे, वॾो हुजे, ब्रह्म ज्ञान जो अर्थ इहो आहे कि भॻवान सां कनेक्शन, उहो विशेष करंट जुड़ी वई। असां त वैसे ई भॻवान जो अंश आहियूं, लेकिन असां अज्ञान जी अवस्था में आहियूं। ऐं ब्रह्म ज्ञानी जो अर्थ आहे कि भॻवान सां हुनजो नातो जुड़ी वियो। चओ हरे राम, हरे राम। अरे खसीस कोई जुड़ी वञे कंहिं नेता वेता सां, प्रधानमंत्री सां जुड़ियल हुजे, त वॾा वॾा पुलिस वारा बि उनजी इज़त कंदा आहिनि, वॾा वॾा समाज वारा कि भैया हिन जो उथणु वेहणु गॾु हलणु प्रधानमंत्रीअ सां आहे, हे पहुतल आहे। हाणे ॿुधायो, जंहिंजो भॻवान सां नातो जुड़ी वञे, नातो त सभिनि जो जुड़ियल आहे, पर जंहिंजो भॻवान सां प्रेम थी वञे, हा न, त उहो विशेष थी वेंदो आहे। इन करे हर माण्हू पंहिंजी ॻाल्हि ॿुधाईंदो आहे साध संगत जी। जेको माण्हू आहे, जंहिंखे पंहिंजो अनुभव आहे, उहो ई त ॿुधाईंदो। जंहिंखां जेकी ॻाल्हि पुछंदो उहा ई ॻाल्हि चवंदो। मस्तराम हिकु बार मुर्दनि खां पुछणु लॻो, भाई तव्हां छा था ॿुधायो, तव्हांजो कहिड़ो अनुभव आहे? त उन्हनि में हिकिड़े मुर्दे चयो, मरी वञो त ॾाढी मौज है। मस्तराम कहे मुर्दों से, हमको कुछ बतलाओगे? उनमें से एक मुर्दा बोला, मर जाओ सुख पाओगे। हाँ, शराबीअ खां पुछो त उहो चवंदो, अरे कुझु बि कोन्हे, बसि हिकु ॿ दफ़ो बढ़िया नशो कर त मौज ई मौज आहे, सॼी दुनिया खां बढ़िया दुखनि खां दूर। त छा सही आहे? ॻाल्हि थोरी न आहे, उहा आहे त ग़लति, हा न। जुआरीअ खे चवंदो ही त असली खेल आहे, बाक़ी संसार त ईअं ई आहे। हे पतनि जे साम्हूं उहे शर्त लॻाए बढ़िया, अरे पऊं ॿारहं थी वेंदा आहिनि, पोइ भले बर्बादु थी वञे। लेकिन सच्चाई कंहिं में आहे? सची अवस्था त भॻवान जे बंदगीअ में आहे, संसार जे सब्र में आहे, संसार में धीरज हुजे, भॻवान में प्रेम हुजे। जेको बि भजन में, ब्रह्म ज्ञान में, भॻवान जे प्रीत में, भगवत प्राप्तिअ में जेकी सभिनि खां वॾी रुकावट आहे, उहा संसार जी तृष्णा आहे, संसार जी शरीर जी कामना ई त आहे जेकी रुकावट आहे। भक्तमाल में कथा ईंदी आहे, महान संत थिया आहिनि संत मस्तराम, ऐं जहिड़ो नालो तहिड़ा गुण, मस्तु रहंदा।
कोई कुझु रखी वञे त वाह वाह। हिकु बार हिकिड़ो कोई राजा आयो, ॾिठईं थधि में पियो आहे मस्तराम, त उन ॾाढो बढ़िया पंहिंजो उन ज़माने जो राजा जो जेको सुठो कंबल हुयो नओं, उहो उनखे पाए छॾियईं। केॾो महांगो। अॼु ये कंबल पातई त संत जी थोरी ध्यानु ॿाहिरि थियो, ॿाहिरि ॾिठईं राजा कंबल थो पाए, वॾी अवस्था जा, मुस्कुराए करे चवनि था वाह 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 राजा, वाह पुट, ईअं ई कंदो रहो। राजा खे आशीर्वाद ॾिनऊं। अञा 2-4 कलाक थिया, राति थी त हिकिड़ो चोर ॾिठईं, कमाल आहे, त वॾो ज़ोरदार कंबल पाए वेठो आहे महांगो। धीरे धीरे करे उन कंबल खीचईं ऐं खणी वञणु लॻो। संत जाॻिया, खिली करे चवणु लॻा वाह वाह पुट, तूं बि ईअं ई कंदो रहो। यानी हिकिड़ो सेवा कंदो रहे, दान कंदो रहे त उहो मथे चढ़ंदो, ऐं हिकिड़ो चोरी कंदो त उहो त अञा बर्बादु थींदो। चओ हरे राम। हिकु ॾींहुं हलंदे हलंदे उन्हनि खे हिकिड़ो सोन जो सिक्को मिलियो। सोन जो सिक्को आहे। ब्रह्मज्ञानी महात्मा, ब्रह्मज्ञानी जो अर्थ न आहे त को पागल हूंदा आहिनि, उन्हनि खे पतो न हूंदो आहे मिटी ऐं सोन में छा फ़र्क़ु हूंदो आहे, लेकिन उन जी क़दुरु जेकी हूंदी आहे मिटीअ खां वधीक न हूंदी आहे। उनखे पतो आहे कि संसार में हिन जो मुल्ह वधीक आहे, हे सोन आहे, उनखे पतो आहे इहा मिटी आहे, लेकिन भेद कुझु न कंदा आहिनि। हरे राम। त उन्हनि रखी छॾियो उहो सिक्को खणी करे। अरे बाबा पाण वटि छो रखियो अथव? चई जेको घुर्जमंद हूंदो उनखे ॾिबो, जंहिंखे ज़रूरत हूंदी उनखे ॾिबो। कुझु समय खां पोइ अचानक ॾिठूं राजा जी सवारी थी अचे। राजा काॾे वञे थो चढ़ाई करणु, त ॾाढी भीड़, घोड़ा हाथी सवारियूं थी हलनि, हज़ारनि जो लश्कर आहे। उनजे विच में वञी करे उहो मस्तराम महात्मा बीठो राजा जे सवारीअ खे रोके छॾियईं ऐं उहो सिक्को कढी करे राजा खे ॾियणु लॻो। राजा संतनि जो सम्मान करे चए थो बाबा इहो छा था ॾियो? इहो तव्हां कोई मूंखे तव्हां कोई शुभता मंगल सूचक सिक्को ॾिनो अथव सोन जो? हे त सोन जो सिक्को आहे, काॾों आयो तव्हां वटि? मां लधो राजा, पियो धरतीअ ते, मिलियो, कंहिंजो किरियो हूंदो। अच्छा त मूंखे था ॾियो शुभ शकुन जे लाइ? चई न न, मां सोचियो कोई ग़रीब भिखारी मिलंदो त उनखे ॾींदो। आस पास मंत्री सभु बीठा, राजा जो चहिरो लहियो। चई बाबा इहो छा था चओ, मज़ाक था कयो? मां राजा आहियां, राजा, भिखारी थोरी न आहियां। संत चयसि भिखारी केवल उहो थोरी थींदो आहे जेको कटोरो खणी घुमंदो आहे, उहो त ग़रीब आहे, उनखे मां भिखारी न चवंदो आहियां। त भिखारी त तो श्रद्धालु हो। चए थो बाबा इहो कीअं था ॻाल्हायो? सही थो ॻाल्हायां, तूं सम्झे कोन थो पियो। मां छाजो भिखारी आहियां? तूं भिखारी न आहे, तोखे खाइण जे लाइ रोटी कोन्हे? आहे। कपिड़ा कोन्हे पाइण जे लाइ? आहिनि। धन कोन्हे? काफ़ी धन आहे, पोइ बि त वञे थो ॿिए देश ते चढ़ाई करणु। घणनि जी हत्या कंदे, घणनि खे मारींदे, घणनि जा क़त्ल थींदा, घणा परिवार बर्बाद थींदा, तो जहिड़ो भिखारी न ॾिठो। वठि वठे बि पंहिंजे खजाने में जोड़े छॾिजां। चरणनि ते किरी पियो राजा, ज्ञान अची वियो। उहा सवारी वापसि कयईं, ॿिए देश ते न वियो युद्ध करण जे लाइ, वापसि हली। इहा थींदी आहे संतनि जे संग जी महिमा। हज़ारे माण्हू मरण आहे, निश्चित मरण आहे, जीत कंहिंजी बि थिए, चाहे उन राजा जी थी वञे, लेकिन आहे त तृष्णा न। वापसि हली वियो। छो? 3 मिंटनि जो सत्संग मिली वियो उनखे, राजा खे, हा न भाई, 6 मिंट बि न, 3 मिंटनि जो सत्संग मिलियो। राजा वापसि हली वियो। त अहिड़ा जेके महात्मा आहिनि, ब्रह्म ज्ञानी संत आहिनि, आहा, उहे मरण खां पोइ मुक्त न थींदा आहिनि। उन्हनि खे मुक्ति पोइ न मिलंदी आहे, उहे जीते जी मुक्त आहिनि। सुख निधान भॻवान में जीते जी समायल आहिनि। हाणे त वॾनि जी वॾी ॻाल्हियूं, ब्रह्म ज्ञाननि जी ॻाल्हियूं, संतनि जूं, इहे कथाऊं ॿुधण सां ई आनंद ईंदो आहे।
माण्हू जी मनोवृत्ति ठीकु थींदी आहे, बुरा वीचार दूरि थींदा आहिनि, कुबुद्धि नाश थींदी आहे, सदबुद्धि ईंदी आहे, विवेक ईंदो आहे। केवल कथा ॿुधण सां अमल करण जी त अलॻि ॻाल्हि आहे, चओ हरे राम। पर जेको लक्ष्य ठाहे पंहिंजे जीवन जो अमल करे त भगवान दयालु आहिनि। वाह वाह। भगवान पाण उनखे ब्रह्म ज्ञान ॾींदा आहिनि, भगवान पाण उन ते कृपा कंदा आहिनि। चओ हरे कृष्ण। सतगुरु अर्जन देव महाराजन चवनि था प्रभुअ जी शरण वठो। उहो सुखनि जो खजानो आहे। छो था मरण खां पोइ मुक्ति ॻोल्हियो, जीते जी उन सुखनि जे परम आनंद स्वरूप भगवान खे पाए वठो। भगवान जो तत्व पाइणु, भगवान खे यादि करणु, यानी पंहिंजे अंदरि वैकुंठ खे खणी अचणु। मरी करे पोइ पाण खे वैकुंठ में वठी वञण खां वधीक ज़रूरी आहे कि पहिरियों जीते जी असां भगवान खे हृदय में प्रकट कयूं। अनंत गुणनि जो मालिक कीअं मिलंदो भगवान? चवनि था अभिमान छॾे करे उन जे शरण में किरी पओ, निराधार थी करे उन जो आधार वठ, उनखे पंहिंजो सम्झ, पराओ न सम्झ, दूर न सम्झ, निकट